सच्चो सतराम। कृपया इस चैनल को सब्सक्राइब करें और बेल आइकन को प्रेस करना ना भूलें। धन्यवाद। सच्चो सतराम। तंहिंजे करे असां जॾहिं कुझु ग़लति कंदा आहियूं, उन वक़्तु अगरि पंहिंजे बैलेंस खे न ॾिसंदा आहियूं त पतो न आहे असां केतिरा ई कर्म पंहिंजा गॾु करे चुका हूंदा आहियूं, जंहिंजो पतो बि कोन्हे पवंदो। पर जेकॾहिं असांखे thanks जी आदत पवंदी आहे, असांखे पंहिंजे लहिणा ॾियण जी आदत पवंदी आहे। Thanks हक़ीक़त में असांखे पंहिंजे कर्म जो लेन then यादि ॾियारींदो आहे। जेको छा वरितोसीं, उनखे thanks कयोसीं, उनखे वापसि कयोसीं, छा कयोसीं। जॾहिं असां पंहिंजे कर्मनि खे वापसि उहो कंदा आहियूं, इहो असांखे पंहिंजे जीवन में कमु ईंदो आहे। जॾहिं कंहिं संत, महात्मा, सदगुरु, ईश्वर सां उहो thanks न थींदो आहे। असां कॾहिं बि पंहिंजे जीवन खे ॾिसंदासीं, असां आम जीवन में कोई असांखे चांहि जी सलाह बि करे, पाणी जी आफर बि करे, असां हुनजो thanks कंदासीं, शुक्र कंदासीं। पर कोई संत असांखे एतिरी वॾी रहमत ॾींदो आहे, सदगुरु एतिरी वॾी कृपा कंदो आहे, असां किथे जा किथे पहुचंदा आहियूं, पोइ बि असां शुक्र न कंदा आहियूं। असां वरी वरी रहमत घुरंदा आहियूं, हुनजी आसीस वठंदा आहियूं। उन सचे साईं जी, उन सदगुरु जो आसीस वठबी आहे, हुनजा thank you, हुनजा लफ़्ज़ न हूंदा आहिनि हक़ीक़त में। छाकाणि thank you सां कमु पूरो थी वेंदो आहे, जेको बि आहे। भई उन कयो, असां thanks करे पंहिंजो कमु पूरो करे छॾियोसीं, हुनजी रहमत थींदी आहे। पर जो उन सां गॾु शुक्र ऐं thanks हुनजा कबो आहे, हक़ीक़त में संसार में असांखे बहितर करण जे लाइ हूंदो आहे, न की उनजे लाइ हूंदो आहे। छाकाणि thanks उनजे लाइ हूंदो आहे जेको चङाई करे वरी यादि करे। उहो मालिक चङाई कंदे वरी यादि कंदो ई कोन्हे, मां हिन सां काई चङाई कई बि सही, उन सां सही हलो या ग़लति हलो, वरी जॾहिं वञो उहो त वरी सही हली छॾींदो आहे, उन सां वरी ग़लती जो वास्तो ई न हूंदो आहे। इन करे चयो वेंदो आहे संसार में चार तरफ़ हूंदा आहिनि। जॾहिं चइनी तरफ़नि खां हमला शुरू थींदा आहिनि, चइनी तरफ़नि खां बाक़ी कोई साथी संगी न ॾिसबो आहे, त पोइ बि हू पंहिंजा ॿ द्वार खोले करे रखंदो आहे। या त मथे हथ खणी करे, मथे तके करे उनको रहमत वरिजे, या हुनजे चरण में पहुचे तो हेठि मथे ॿई दरवाज़ा सदाई पंहिंजी रहमत खोले करे रखंदो आहे, कॾहिं बंदि कंदो ई न। असांजा कहिड़ा बि कर्म हुजनि, कहिड़ा बि अमल हुजनि, कहिड़ो बि जीवन हुजे, उहो पंहिंजा द्वार बंदि न कंदो आहे, उहो कीअं बि हुजे। तंहिंजे करे thanks जो वास्तो उन सां न हूंदो आहे। Thanks मालिक सां सिर्फ़ु इन करे कबो आहे जीअं असांखे आदत पवे त ॿिए कंहिंसां असां चङो हलूं। छाकाणि आम ज़िंदगी में इंसान सां जॾहिं बि ॾिसंदासीं कंहिं थोरो त चङो हलियो, अगरि उनजो शुक्र न कयोसीं त पोइ असांजी गिला जो घांगू बणिजी वेंदो, अञा अंदरि हुनजो एतिरो जलंदो रहंदो, मां एतिरो हलियोमांसि पोइ बि न कयईं। तंहिंजे करे उनजो वास्तो मालिक सां न हूंदो आहे, पर समझ सां हूंदो आहे। तंहिंजे करे thanks असांखे संसार जे कर्मनि खां कटियाईंदो आहे, असांखे पंहिंजो लेखो ॼाणाईंदो आहे। जंहिं जंहिं अहसान कयो उनजी असांखे यादि ॾियारींदो आहे। ऐं अगरि असां इंसाननि खे इहा थोरी समझ ऐं ॼाण हुजे, जेको असां सां चङो हले असां उहो कॾहिं भुलिजे न, ऐं जेको न चङो हले उहो कॾहिं असांखे यादि न हुजे, त पोइ असां ज़िंदगी में इंसान जो महान बणिजी वेंदासीं, असां जहिड़ो को हूंदो बि न। तंहिंजे करे जेको ग़लति हले उनखे कॾहिं यादि न कयूं, जेको सही हले उनखे कॾहिं भुलिजूं न। कोई थोरो छोरो सलाह बि करे उनखे असां कॾहिं भुलिजूं न, असां जहिड़ो कोई इंसान न हूंदो। ऐं असां इंसान जे पुञ भुलिजी करे पाप यादि कंदा आहियूं, इन करे असांखां ग़लती इहा थींदी आहे, असां चङाई भुलिजी करे कंहिंजी थोरी मंदाई खे यादि करे वेही रहंदा आहियूं ऐं पोइ सदाई पंहिंजा ज़ख़म हरिया भरिया रखंदा आहियूं। تنهن جي ڪري اسان انهي سچي سائين جي دوار تي ايندا، ان جي رحمتن ۾ ايندا. انهي ڪري ان جي جيون کي جڏهن به ڏسنداسين، جيڪو جيئن هليو، ليڪن هن ان سان ايتري بهتري ڪئي جنهن جو به انداز ناهي. ڪنهن کي ڪيترو به ستايو، ڪنهن ان سان ڪيترو به ڳالهايو، ليڪن بعد ۾ ان کي پنهنجي رحمت سان ڀري ڇڏيو، پنهنجي آسيس سان ڀري ڇڏيو. ۽ ڪوئي ٻئي سان به چڱو هليو، بيشڪ اهو بيماني سان ئي چڱو هليو، ليڪن ان کي پنهنجي آسيس جو پرشاد ڏئي ڪري ان جي بيماني ختم ڪري هميشه ان کي چڱائي ۽ ايمانداري سان ڀري ڪري اوچو ڪري ڇڏيو، بهتر ڪري ڇڏيو، ان کي اوچائي ڏئي ڇڏيو.